रेल जे ज़रिए अचण वारो आहे। वञ ऐं जल्दी माल खणी अॾे ते पहुच। पर बॉस पुलिस जी अॼुकल्ह सख़्त चेकिंग थी रही आहे। अॼु ताईं कंहिं मां पुट पैदा न कयो आहे जो नागोरी जे माल ते हथ हुजे। उन जे खानदान जा हथ पेर कटे तुंहिंजो न बनायमि त मुंहिंजो नालो नागोरी आहे। नागोरी आहे। असां नागोरी जा पालियल नाग आहियूं। नाग ऐं नाग जंहिंखे ॾंगे थो उहो पाणी नाहे घुरंदो। शाबाश कालू, अॼु ख़बर पई त वाकई तव्हां नागोरी जा पालियल नाग आहियो। नाग दबाओ, पीछा चलायो, वयो ऐं मार खणीजो। तोखे मूं ऑफिस बाज़ार खणी लाइ घुरायो आहे त पंहिंजी मीटिंग जी ॿिए कंहिं ख़बर न पवे। मूंखे ख़बर पई आहे त पंहिंजे डिपार्टमेंट जो को माण्हू मुजरिमनि सां मिलियल आहे। सर जीअं तव्हांजो हुकुम। मिस्टर बिलावर पंहिंजे हिन समाज में निके माण्हू खां हल्को लहराए थो। एतिरे क़दुरु जो साण ज़ुल्म मथां पर्दो रखनि था। असांजे इलाइक़े में शराब, जुआ, हथाखोरी ऐं गुंडागर्दी गुरूज ते आहे ऐं स्मगलिंग उनजो करतो धंधो सिर्फ़ु हिकु माण्हू आहे ऐं उहो आहे नागोरी। ऐं जॾहिं हू जुर्म कंदो आहे त पंहिंजो सबूत न आहे छॾींदो। एसपी साहब त पोइ हिन क़ौम जो खादम इंस्पेक्टर बिलावल तव्हां सां अॼु वाइदो थो करे इन नागोरीअ खे कालकोठरी जे पोयां या हिन धरतीअ तां ख़तम न कयां तेसि ताईं सुख जो साह रखंदुसि। सर गुड लक।
पंहिंजा हथियार फिटी करे हथ मथे करियो। इंस्पेक्टर, तोखे शायद खबर ना आहे त असां नागोरी अपलियल नांग हूं नांग। बस इन्हनि नागनि जूं मुठियूं मरोड़ मां चङी तरह ॼाणा थो। अॼु तव्हां जहिड़नि नागनि जूं मुठियूं न मरोड़ियुमि त मुंहिंजो बि नालो इंस्पेक्टर बिलावल ई न आहे। इंस्पेक्टर, ॾिठी न नागोरी जे नागनि जो कमाल। कबीरा, हुकुम कर त हणास पूरो बस्ट ऐं कयांस पूरो। न लालू न, हिनखे आसान मौत न। इंस्पेक्टर, अॼु तुंहिंजूं मुठियूं मुठियूं करे काकनि ऐं कुतनि खे करे तो असांजे विच में टंगण वॾी ग़लती कई आहे। सुठो इन में अथई त हितां हलियो वञ, न त इंस्पेक्टर वांगुरु तूं बि कुते ई मौत मरंदी। इहा ख़बर तव्हांखे हाणे पवंदी, कुते जी मौत मां थो मरां या तव्हां। राजा, तव्हां हिते अची पंहिंजे लाइ मुश्किल पाण पैदा कई आहे। मुंहिंजो त मददगार मुश्किल कुशा मौला अली आहे। या अली, केरु आई नौजवान? मुंहिंजो नालो राजा आहे। तो कानून जी मदद करे कानून जे मथां हिकु एहसान कयो आहे। इहो त मुंहिंजो फर्ज़ आहे जेको मूं पूरो कयो आहे। राजा, तोखे कॾहिं बि मुंहिंजी ज़रूरत पए त मूंॾे हलियो अचिजांइ। हे इंस्पेक्टर बिलावल तुंहिंजे ज़रूर कमु ईंदो। कबीरा, तूं ईअं थो चवण चाहीं न त माल पकड़जी पियो है? असां त माल पंहिंजे कस्टडी में करे छॾियो, पर अलाए कंहिं ख़बरीअ इंस्पेक्टर बिलाल खे फोन कई। इंस्पेक्टर खे त असां सोगो करे छॾियो, पर ऐन मौक़े ते राजा अची असांखे मारकुट करे हुनखे छॾाए वियो। लालू, तूं त चवंदे त असांजो डंकियल पाणी बि न आहे घुरंदो, त पोइ माल कीअं पकड़ियो? ऐं बोस, उन में पंहिंजो हिकु साथी कांगो मरी पियो। उन ख़बरीअ खे त पोइ मां बाद में ॾिसंदुसि, पर पहिरीं इहो ॿुधायो त राजा किथे मिलंदो? बॉस, जुमा बाज़ार। जुमा बाज़ार?
चङो हाणे था चङो बाबा आऊं हाणे हलां थी साहब जे घर थोरो कमु रहियल आहे करे शाम जो वापसि थी मोटां ठीकु आहे मां बि कम ते सो बाबा हिकिड़ी ॻाल्हि चवां चओ पुटु 100 ॻाल्हियूं चयो छा थी चवणु चाहे बाबा तव्हां नशो करणु छो नथा छॾियो चवी त सच थी पर मां बि छा कयां मां हिन मूज़ी मर्ज़ जो आदी थी चुको आहियां जेकॾहिं हिनखे नथो इस्तेमालु कयां त मूंखां मज़दूरी नथी थिए कमु नथो पुॼे चऊं हाणे छॾे हिननि ॻाल्हियुनि खे तोखे कम ते देरि थींदी हूंदी तूं वञी कमु ठीकु आहे बाबा जी साहब पर तव्हां छा पिया ॿुधो ऑफिस जो कीमती पेपर साहब थोरो हेॾां अचो पुठ करायो साहब तव्हां सां हिकिड़ी ॻाल्हि कयां नाराज़ त न थींदो चयो मां भला छो नाराज़ थी त पोइ तव्हां शादी छो नथा कयो उहा कहिड़ी छोकिरी आहे जेका मूंसां शादी करण लाइ राज़ी थींदी छो साहब तव्हांखे अलाह जो ॾिनल हर शइ त आहे तव्हां वटि गाॾियूं नौकर चाकर बंगला हर शइ त आहे भला उहा कहिड़ी छोकिरी बदनसीब हूंदी जेकी तव्हां खां शादी करण खां इनकार कंदी अचे इंस्पेक्टर अची वियो मां हिते वेहण न आहियां न गोरी पर तोखे आगाह करण आहियां त इहे ग़लति कम करण छॾे ॾे न त ॾाढो ॾुखियो थींदे हा ताररी ताररी ॾुखियो त तूं थींदे इंस्पेक्टर जो तो नागोरीअ जे सुरनि खे छेड़ियो आहे ऐं हा जेको बि नागोरी जे सुरनि खे छेड़ींदो उहो हिन दुनिया में न रहंदो अफ़सोस नागोरी जो मूं वटि तुंहिंजे खिलाफ़ को हींअर सबूत न आहे नागोरी को आम नागु न आहे जंहिंखे तूं वर्दीअ जी पी न वॼाए ऐं कानून जे पेटाड़े में बंदि करी नागोरी इच्छाधारी नाग आहे नाग जंहिंजो डंगियल पहाड़ी बनाए घुरंदो हिन वक़्तु त मां वञा थो नागोरी पर उहो ॾींहुं परे न आहे जॾहिं तूं ऐं तुंहिंजा साथी कानून जे चंपे में हूंदव
केड़े तो ओए चुप कर तू पंचो कम कर हथो कठ भत्तो तो मां राजा की ॾींदो आहियां। असां कालू दादा जा माण्हू आहियूं तोखे भत्तो ॾियणो पवंदो तूं भत्तो न ॾींदे धी राणी ॾिसण में कान थी अचे किॾां वई आहे? हा पुट चवीं तूं बि सही थो जेकॾहिं तूं सही सलामत हुजीं न त तुंहिंजी भेण खे इहा महिनत करणी कान पवे हा पर जेका रब जी रज़ा ऐं हा पुट आईंदा तूं भेण सां गॾिजी बि थो कर उनखे अकेलो न छॾींदो कर ज़मानो ॾाढो ख़राबु आहे छा कजे मां हाय जेका रब जी रज़ा राजा ये ज़माने वारा तोखे बुरो था चओ गौफर था चओ बदमाश था पर यार तूं बदमाश न आहीं तूं लोफर न आहीं तूं सुठो माण्हू आहीं हा जॾहिं न मां मरी वञा त यार मुंहिंजे जनाज़े खे खुलो तूं ज़रूरु ॾिजां चाचा रहीम तोखे नशा चढ़ी विया आहिनि हाणे उथ त घर हल मूंखे नशो न आहे चढ़ियो ज़िद न कर चाचा रहीम उथ त हल यार हाणे ज़िद थो करीं त पोइ हलो था राजा चाचा रहीम तव्हांजो घर अची वियो आहे तूं हाणे घर वञ मुंहिंजो घर अड़े चढ़िया ही मुंहिंजो घर न आहे तुंहिंजो बि घर आहे चाचा रहीम तोखे नशा चढ़ी विया आहिनि ही तुंहिंजो घर आहे तूं हाणे वञ ठीकु आहे मुंहिंजो घर आहे बाबा हल अंदर हल बाबा अंदर
बाबा मूं तोखे 1000 चकर मना कयो आहे त ही शराब न पीअंदो कर। ऐं हा अॼु तूं इन्हनि लोफरनि सां गॾु हली पियो, घुमी पियो हिननि सां गॾु। शराब मुंहिंजी आदत आहे, ही लोफर न आहे, ही शरीफ़ माण्हू आहे, सुठो माण्हू आहे, सम्झ ॻाल्हि खे। बाबा मां इनखे सुञाणा थी, केॾो शरीफ़ माण्हू आहे, केॾो सुठो माण्हू आहे। रुगो तो गुरु कंदो वते ऐं माण्हुनि खे मारंदो तो वते, एॾो शरीफ़ आहे। बस राजा तूं हल, ठीकु आहे? ओ हलो तव्हां अंदरि। छो रोकियो आहे? हट मुंहिंजे रस्ते सां। तुंहिंजो रस्तो मूं न रोकियो आहे, तुंहिंजे हुस्न तुंहिंजो ई रस्तो रोकियो आहे। मां चवां थी रस्तो छॾ मुंहिंजो, न त अहिड़ो हाल कंदी सही कमीना इंसान। तूं त भले वञ, पर इहा तुंहिंजी चमाट मूंखे सदिन ताणी यादि रहंदी। छा पियो थिए? तव्हां सभु छो आहियो हिते? आदि राणी, तव्हांजो बि हिन फ़ानी जहान मां ॾाढाणो करे वियो आहे। बाबा ये न तो थी सके बाबा। बाबा दोस्तों के छो छॾे वे बाबा। बाबा असांजो केरु आहे बाबा? हिते असांजो केरु आहे बाबा? हिते ग़रीब माण्हू हो, हिन ॾे मुंहिंजो किरायो बि रहियल हो। हिन जे कफन तफन जो बंदोबस्त केरु कंदो? जॾहिं न मां मरी वञा यार, मुंहिंजे जनाज़े खे तूं ज़रूरु विझां। तव्हांखे परेशान थियण जी का ज़रूरत न आहे। चाचा रहीम जे कफन दफन जे लाइ मां पाण बंदोबस्त कंदुसि। खबरदार, तुंहिंजे हराम जे पैसनि मां मुंहिंजे बाबा जो कफन दफन हरगिज़ न थींदो, न थींदो। तव्हां राणीअ खे अंदरि वठी वञो, हिन खे पीउ जो गहरो सदमो पतो आहे। मुंहिंजो मिठा भाउ, जेकर तूं सही हुजी आ त अॼु बाबा जो कफन दफन जो बंदोबस्त पराया माण्हू न कंदा, न कंदा।
खबरी जे पंहिंजो माल पुलिस जे हथां पकड़ायो। अच्छा त ही आहे वो खबरी जे नागोरी जे सुरन खे छेड़ो ऐं नागोरीअ जो माल पुलिस हथां पकड़ायो। कर ख़बर खबरी तूं छा सम्झो त नागोरीअ जो माल पकड़ाए ऐं तूं सुख जो साह खणंदे ऐं वॾो नालो कमाईंदे। हाँ नागोरी हाँ, तू धरतीअ ते बोझ बणिजी वियो आहीं। मूं सच जो साथ ॾिनो आहे। जेकॾहिं मौत मुंहिंजे मुक़दर में आहे त मूंखे क़बूल आहे, पर यादि रख नागोरी, हिकु ॾींहुं तूं बि कुते जी मौत मरंदे। हिन वक़्तु जेको बि तव्हां ॾिठो, पर यादि रखो जेको बि नागोरीअ सां वेर पाईंदो उन जो अंजाम हिन खां बि बदतर थींदो। कबीरा। यस बॉस। हिन वक़्तु मां कंहिं कम सां ॿाहिरि वञी रहियो आहियां। मां जीअं ई वापसि ईंदुसि इन राजा खे बोझ संदुसि। चाचा हाँ मुंशी छोकरी काफी वक्त थियो आहे। मुंहिंजे घर जो किरायो छो कोन अथई? मुंशी चाचा मूंखे अञा साफ़ पघार न ॾिनी आहे। मूंखे जीअं पघार मिलंदी मां तव्हांजो किरायो ॾेई छॾींदमि। छोकरी पूरे 6 महीननि जो तोॾे किरायो रहियो पियो आहे ऐं तुंहिंजी पघार छा आहे 1000-1500 रुपया ऐं हाणे त तुंहिंजो पीउ बि जीरो कोन रहियो आहे। किरायो केरु भरींदो? मुंशी चाचा खुदा जे वास्ते असांखे शाम ताईं जी मोहलत ॾियो। ठीक है जे शाम ताईं उहे किरायो न मिलियो तो पुलिस में ॿुधाईंदो। रानी तोखे तो मुंह आसमान ते पे गोलियो। तू जमीन ते हत्तकड़ कमीना। इहो री डेडर किथां टाटा करे आयो? अड़े छा
तुझी भेड़ थी लगे। हाँ हाँ, ये मुझी भेड़ थी लगे। मुंह हथ कढियो, संभाल पंहिंजी भेड़ खे। को खड़ा न सामान ऐं घर वठी हलीस। न न मां घर न हलंदमि। चुप। सकू खण सामान ऐं घर वठी हलीस। तव्हां हलो। बाहर छो बीह रहिया आहियो? अंदर अचो न धी मूं सभिनी जे अॻियां तव्हांखे पंहिंजी भेण तस्लीम कयो आहे। तव्हां अंदर अचो, ईअं सम्झो त हीउ तव्हांजो पंहिंजो घर आहे।
हाणे मां साहब खे कहिड़ो जवाब ॾींदसि त हुननि जी मानी जा थाव बि हुन नामुराद मुंहिंजी पाड़ वटि रखी छॾिया। मां ग़रीब मिस्किन एतिरा पैसा किथां आणंदमि? छा थींदो? राजा ओ राजा राजा छा मसलो आहे? राजा बाबू राणी रोई रही आहे। हू पंहिंजे सेठ जा थाव मुंशी वारे घर में विसारे आई आहे ऐं मुंशी उहे थाव ॾियण जे लाइ तयार न आहे। पुछेसि त कहिड़ा थावा वञी बाज़ार मां वठी ॾिस। पर पाण वटि त पैसा ई न आहिनि। जेके पैसा हुया उहे राणीअ जे पीउ रहीम चाचा जे खफन दफन में ख़तम थी विया आहिनि। अचे वठी इहे मुंडी सोनारे खे ॾेई ऐं पुछीसि त कहिड़ा थावा वठी ॾिस वञी। ठीकु आहे। कोन्ह थी खपे मूंखे तुंहिंजी हमदर्दी। तुंहिंजे हराम जे पैसनि में मूंखे मुंहिंजा थाव कोन्ह था खपनि। हराम जा पैसा? इन ई हराम जे पैसनि मां तुंहिंजे पीउ जो जनाज़ो कढियो हो ऐं इन ई हराम जे पैसनि मां तुंहिंजे पीउ जो कांधबो थियो हो। न त पियो हुजे हुते लावारसन वांगुरु तुंहिंजे पीउ जो लाश। पियो हुजे मुंहिंजे पीउ जो लाश हो। मूंखे तव्हांजी मदद जी का बि ज़रूरत कान हुई। ऐं हा, जेको बि तव्हां मुंहिंजे पीउ ते ख़र्च कयो आहे न, मां तव्हांखे पाई पाई वापसि ॾींदमि। हींअर जो हींअर मां तव्हांजे घर मां निकिरी थी वञा। ख़बरदार जो घर खां कदम ॿाहिरि कढियो अथई टंगू भंजे ॾींदो अथई। सिखो चई छॾीसि त पंहिंजे पीउ ते ख़तमा कराए, क़ुर खणी पढ़ाए, दुआऊं घुराए। ऐं हा, अगरि वञिणो अथसि त पोइ भले वञे हली। बेदिमाग़ छोकिरी। एतिरो वक़्तु केॾांहुं हली वई आहे? साहब, मुंहिंजो पीउ वफ़ात करे वियो ऐं घर जे मालिक असांखे घर मां कढे दरबदर करे छॾियो। उहो हिन जे करे त हुनजो किरायो रहियल हो। ऐं साहब, तव्हांजा मानी वारा थाव हुन पंहिंजे कब्ज़े में करे छॾिया। मां तव्हांखे हुननि जा पैसा ॾियण आई आहियां। तोसां हेतिरो कुझु थी वियो ऐं तूं मूंखे ॿुधायो बि न? ऐं अॼु आई मूंखे थावनि जा पैसा ॾियण? साहब, हिकु त मूंखे वक़्तु न मिलियो ऐं ॿियो वरी मूं तव्हांखे ॿुधाइण मुनासिब न सम्झो। रख सोफे ते पैसा ऐं हितां हली वञ। हाणे मां तुंहिंजो मुंहुं बि ॾिसण थो चाहियां। साहब, मूंखे माफ़ कयो। तव्हां एॾी कावड़ न कयो मूं ते। त पोइ ठीकु आहे, तूं हींअर ई वञ ऐं पंहिंजो सामान खणी हिते अची रह। ठीकु आहे साहब, पर साहब मूंखे गुज़री ॾियो त पोइ मां अची यको तव्हांजे घर में रहंदसि।
फाड़े करे थी मुझे रास्ते में। रानी तू अंदर हल। अरे तुके हिम्मत की थी मुझे दर्द पियाने जी। आइन तो अड़ी गुस्ताखी कही थई तही अखियूं कठी नहीं दो सही। हल चुप कराए छड़ी सभिन के। हाँ आज का वो केर तोड़े बुरी नजर ना सदो तही तोड़ा कठी नहीं दो सास। अच्छा ये इज्जत करना मुझी जी तुझी इज्जत करना है। माण्हुनि खे ढिजारे धमकाए चुप कराए वॾी जंग खटे छॾी अथई। मुंहं ते केर बि मूंखे कुझु कोन चवंदो पर पोयां उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं त कंदा न। केर रोकींदो उन्हनि खे। वॾो एहसान कयो अथई मूंखे पंहिंजे घर में सहारो ॾेई। कोन खपे मूंखे तुंहिंजो इहो एहसान। छा थो साबित करणु चाहीं तूं मूंखे हिकु रखे। खामोश रानी पंहिंजे ज़ुबान खे लगाम ॾे। मां हिन वक़्तु हिन घर मां निकिरी थी वञा। सिको सही चलीस पी जो चाले गुजरे वो भले ने घर में निकली गए। रानी भेण तो अॼु राजा जी दिल दुखाए सही ना है कयो। खबर ना है तो सही कयो आहे या गलत कयो आहे पर मूं सच्ची दिल सां तोखे पंहिंजी भेण तस्लीम कयो आहे। राजा भाव दिल जो बुरो ना है। अस्सलाम वालेकुम सर। असां 3 ॾींहंनि खां बेरोज़गार आहियूं। असांखे को कमु मिलंदो? हरू भरू अची मुंहिंजे कंध में लॻायो हलो था।
मुंहिंजा भाउ मूं वटि तुंहिंजी ऐं राजा जी ॾाढी दिलज़ारी कई आहे। न भेण न, तूं मुंहिंजे अॻियां हथ न ॿध। मूं पंहिंजी सची दिलि सां तोखे पंहिंजी भेण तस्लीम कयो आहे ऐं भेनरूं भाउरनि जे अॻियां हथ न आहिनि ॿधंदियूं। राजा मिलियो? न भेण, हुनखे सॼे शहर में ॻोल्हियो आहे पर हू किथे बि न मिलियो आहे। न पहिरीं त कॾहिं ईअं कोन कयो आहे। सिको हीअ अञा ताईं वई कान? राजा मूंखे माफ़ कर राजा, कोई ग़लती थी वई। न भोला न, तू मूंखां माफ़ी न वठ यार। दरअसल मुंहिंजी ग़लती आहे। अॼु खां पोइ मां भताई खोरी छॾे ॾींदुसि ऐं हक़ हलाल जो खाईंदुसि। तू वे रानी अचे ही वठ पैसा घर जे ख़र्च ला। राजा ही छा तुंहिंजे हथनि में निकू? तू पी त मां तेल खणी थी अचां। न रानी न, इन जी का ज़रूरत कान्हे। हक़ हलाल जी रोज़ी खाइण लाइ महिनत त करणी पवंदी न। भेण तूं फिक्र न कर, आस्ते आस्ते मेहनत कंदे कंदे हिन जा हथ मज़बूत थी वेंदा। रानी बुख ॾाढी लगी आहे, मानी त खणी आ। तव्हां त मां तव्हांजे लाइ मानी थी पई। न भेण मानीअ खे छॾो, मानी त अॼु होटल ते खाईंदासीं। होटल ते छो? छा तूं मूंखे होटल ते मानी कराइण न वठी हलंदे? न हरगिज़ न, उते को ॿियो केरु ॾिसे त इहो मूंखां बर्दाश्त न थींदो। ऐं हा तोखे कंहिं ॾिसी बि वरितो त मां हुन जा दोॾा कढी छॾींदुसि। मां सम्झी वियसि त तूं मूंसां प्यार थो करीं। ऐं तूं चाहीं थो कि मूंखे तोखां सिवा केरु न ॾिसे, ईअं न? त पोइ अॼु तूं मूंसां वाइदो कर त तूं अॼु खां पोइ कंहिंसां बि न विढ़ंदे ऐं कंहिंखे बि न मारींदे। कर वाइदो। त पोइ मुंहिंजो तोसां वाइदो आहे, अॼु खां पोइ मां कंहिंसां बि न विढ़ंदुसि ऐं न कंहिं ते हथु खणंदुसि। तुझो आया ओ सुहिणे सजनी मां आशिक
आशिक तुझो आया ओ सुहिणी सजनी मां तू दिल दे तू दिल दे तू दिल दे मुखे दिलबर तुझो आया ओ सुहिणी सजनी मां माशुक तुझी आया ओ सुहिणा साईं मां पैर में कंडो लगे थो मुझे दिल में दर्द थिए थो तोखे पैर में कंडो लगे थो मुझे दिल में दर्द थिए थो तोखे पैर में कंडो लगे थो मुझे दिल में दर्द थिए थो मुझे दिल में दर्द थिए थो अछू जख्म ते मलहम लगाया ओ सुहिणी सजनी मां अछू जख्म ते मलहम लगाया ओ सुहिणी सजनी मां तुझो आया ओ सुहिणी सजनी मां तुझो आया ओ सुहिणी सजनी मां माशुक तुझी आया ओ सुहिणा साईं मां ओ सुहिणी सजनी मां ओ सुहिणा साईं तू मिठी छो है अरे असां गॾ जे मानी खा न तव्हां खाओ मां वरी पोइ थी खायां पोइ वरी छा वञ मानी खणी आ गॾिजी था खाऊं सिखो तू मायूं छा लाॻ अहिड़ो को सॼी दुनिया ख़तम थी वई अलाह मालिक आहे सुबुह जो किथे न किथे कमु ॻोल्हींदासीं मिली वेंदो मानी खा दादा तूं मानी खा न छा ठलो पानी पी पी
सब बराबर हाँ सब गजी खाओ सिको जीरा जमा वञ वञ हिकिड़ी चांहि वठी कॾहिं चांहि न पीतीसीं त मरी वेंदासीं छा हलो हली किथे कमकार ॻोल्हि सामान खणी हलिबो जी सेठ साहब जी सेठ साहब ज़रूर खणी हलंदासीं पर किथे जुमा बाज़ार जुमा बाज़ार न सेठ साहब ॿियो को गाॾो ॾिसो मूंखे ख़बर आहे त तो जुमा बाज़ार हलण खां छो इनकार कयो आहे छो जो को वक़्तु हुयो त तूं जुमा बाज़ार जो राजा हुएं ऐं अॼु उते तोखे मज़दूरी कंदे शर्मसारी थी थिए तूं एतिरो त सोच पाण ॿई त बुख ते रही सघूं था पर राणी ऐं हुनजो भाउ ॿिनि ॾींहंनि खां बुख ते आहिनि उन्हनि जो कुझु सोच तूं ॿाहिरि बीह जा मां सामान खणी अंदरि छॾे ईंदुसि ठीकु आहे त पोइ ठीकु आहे सेठ असां हलण जे लाइ तयार आहियूं पर सामान किथां खणणो पहिरियां भाॾे ते पियल राजा बा तूं हिते बीह मां सामान छॾे थो अचां
चङो ठीकु आहे तूं भली सामान छॾे अच आउं हिते बीठो आहियां ही पैसा खीसे में न विझ कल्लू दादा जे इलाइक़े में हुई तो कल्लू दादा खे हिस्सो ॾियणो पवंदई छाजो हिस्सो ये मुझे मेहनत जी कमाई इहा मेहनत जी कमाई जॾहिं तूं ॿिन खां पतो वठंदो आहे उहा मेहनत जी कमाई न हुई बिस्कल हिन पैसनि जी मूंखे सख़्त ज़रूरत आहे ऐं होॾा राणी ऐं बोलो ॿिनि ॾींहंनि ते बुख ते वेठा आहिनि तूं को सफ़ा बेवकूफ़ आहीं तोखे इहा ख़बर न आहे राणी जी वॾनि वॾनि माण्हुनि सां टाको फिटाए ऐं तोखे घर में विहारे खाराए सघे थी त पोइ अॼु मूंसां राजा वाइदो करे त तूं कंहिंखां बि न विढ़ंदे ऐं कंहिंखे बि न मारींदे कर वाइदो अरे यार कावड़ छो थो करी मां तोखां अॻे ई टिॼां थो छा कयां पेट जो छा कयां मूंखे हिस्सो ॾियणो पवंदई राजा ही तो के छा थियो वरी कैसा झेड़ो कयो हूंदे तुंहिंजा कम ई अहिड़ा आहिनि ॿियो कुझु तोखां थिए कोन रुगो विड़ विड़ा आहे ॿियो तोखां कुझु कोन थींदो अधी राणी हिन में राजा जो कसूर न आहे न मां हुनखे जुमे बाज़ार में वठी वञण जो ज़िद कयां हा न ई कल्लूअ जा साथी ऐं कल्लू हिनखे मारे हा पर राणी मूं हुननि ते हथ बि न कयो इहो सॼो ॾोह मुंहिंजो आहे राजा मुंहिंजी क़िस्मत ई ख़राब आहे न मां तोखे रोकियां ऐं न अॼु तोसां इहो थिए हा जमानो छा
ॾिसंदुसि तोखे कंहिंखे ॾिसण न ॾींदुसि तोखे माई रुगो बसि ॾिसंदुसि तोखे माई रुगो बसि ॾिसंदुसि तोखे साह में सांढे रखंदुमि ज़मानो छा बि चटारा साह में सांढे रखंदुमि ज़मानो छा बि चटारा न तुंहिंजो साथ छॾींदुमि न तुंहिंजो साथ छॾींदुमि ज़मानो छा बि चटारा मां तुंहिंजी नौकरी ॾींदुमि ज़मानो छा बि चटारा मां तुंहिंजी नौकरी ॾींदुमि ज़मानो छा बि चटारा न तुंहिंजो साथ छॾींदुमि न तुंहिंजो साथ छॾींदुमि ज़मानो छा बि चटारा मां तुंहिंजी नौकरी ॾींदुमि ज़मानो छा बि चटारा मां तुंहिंजी नौकरी ॾींदुमि ज़मानो छा बि चटारा अचो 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 वेहो साहब तव्हीं एतिरे ॾींहंनि खां पोइ मूंखे यादि कयो आहे राणी ही ॾिस मां तुंहिंजे लाइ छा वठी आयो मुंहिंजे लाइ जी हा पर साहब ही त तोहफ़ो इलाही महांगो आहे महांगी हुजे या सस्ती पर ही गिफ्ट तुंहिंजी आहे मुंहिंजे लाइ वठी आयो राजा हे ॾिस सुठो थो लॻे न राजा तूं साहब लाइ बोतल त वठी आ जल्दी वञ कोल्ड ड्रिंक सिर्फ पानी जो गिलास साहब तव्हां वेहो मां तव्हांजे लाइ पाणी थी खणी कर ख़बर साहब एतिरे वक़्त खां पोइ राणीअ खे कीअं यादि कयो ईअं खणी सम्झ राजा त अॼु राणीअ ते क़िस्मत महिरबान थी आहे राणी हाणे न कचनि झुपड़नि में न पर महल में रहण वारी आहे पर मां तव्हांजो मतिलबु न सम्झुमि मतिलबु साफ़ आहे त राणी सां मां शादी करणु चाहियां त राणी सां मां शादी करणु चाहियां साहब
ही है राजा, मुझो गुंडो राजा। ही हाण सुधरी वियो आहे, हाणे हिन सभु ग़लति कम करण छॾे ॾिना आहिनि। ऐं साहिबु हाणे सभिनीनि जी शादी थियण वारी आहे। हाणे सभिनीनि जी शादी थियण वारी आहे। आउण हलां थो, मूंखे ऑफिस जो कुझु कमु यादि अची वियो आहे। केॾो न भलो आहे न, ठहे थो न। एॾो महांगो गिफ्ट वठी आया साहब मुंहिंजे लाइ, मां पाईंदमि न, पोइ ॾिसजां। चूड़ियों जो मतलब त राजा मुंहिंजे लाइ चूड़ियूं वठी आयो ऐं मूं हुन ते ध्यानु बि न ॾिनो। राजा, तुझे हथ में ढीर दिखे जो शराब की बोतल, तू नशे में है? छा पियो करे ये? मां नशे में? मां त होश में अॼु आयो आहियां। जॾहिं नशे में होसि तॾहिं तुंहिंजे पीउ जे ॾिनल मानीअ जे गंभे जे वस तोसां हमदर्दीअ तौर मूं तोखे पंहिंजे घर में रहायो ऐं हा तो हुनखे मोहबत सम्झी बेवकूफ़ छोकिरी। छा तुझो मतलब है कि तू मुझसे प्यार न तो करी? राजा तो चवंदो है तो तू मुझो राजा है ऐं मां तुझी राणी आहियां। राजा तू तो मुझसे शादी करण पे चाही ना? हाँ शादी? वाह, उहा बि तोसां? हरगिज़ न। जंहिं औरत जा के गैर मर्द सां नाजायज़ तालुकात हुजनि ऐं उन सां केरु शादी कंदो, हरगिज़ न। राजा आस्तिको ॿुधा न केरु आहे उहो जंहिंसां मुंहिंजा नाजाइज़ तालुकात आहिनि? ॿुधा न, छो नथो ॿुधाई? राजा जवाब छो नथो ॾी? जवाब दे। इहो त तूं हिन खां पुछ, हिन जा सेठ सां कहिड़ा तालुकात आहिनि ऐं सेठ हिनखे हेॾा वॾा महांगा थो पाणे थो ॾे। राजा तो वञी जेकी हरकत कई आहे न, इलाही किरी हरकत कई आहे, मुंहिंजी बर्दाश्त सां बाहर करे छॾी थो। तू समझी छो नथो? मां तो सां इलाही प्यार थी कयां, मरी वेंदमि मां तो खां सिवा, मरी वेंदमि। राजा अजी तो छा कयो आहे? जंहिंखे सची दिलि सां तो चाहियो, जंहिंखे पंहिंजे मन में तो रहायो, जंहिंसां एॾी मोहबत थो करी, अॼु हुनखे हिकिड़े ई पल में तो ईअं दुत्कारे छॾियो आहे। छा जे लाइ राजा? यार तोखे कहिड़ी ख़बर, हू मिठो ज़हर हुई। मूं बि इहो ई थे चाहियो त हू हितां हली वञे ऐं हा सुठो थियो हू हितां हली वई। ॿुधाए राजा खे त तोसां मुंहिंजा कहिड़ा ग़लति तालुकात आहिनि? ॿुधाए। ही छा ॿुधाईंदो? ही त पाणे ई बेमाना बुत बणियो बीठो आहे। ॿुधाए न मूंखे कहिड़ा तालुकात आहिनि राणीअ सां तुंहिंजा? राजा ॾिस, राणी तोखे चाहे, इहा त मुंहिंजी ग़लती जो मूं हिन सां हिकु तरफ़ो प्यार कयो। मूं कॾहिं हिन सां प्यार जो इज़हार कई कोन। इहा हक़ीक़त आहे त मूं हिन सां शादी करण ते चाही,
पर इन्हें जो मकसद हरगिज जो ना है तो ही भी मुझसे शादी करे। ही तो सिर्फ राजा तो खेती चाहिए। मां जवान तो वधी ड्रामे करने की क्या जरूरत करने का? निकली बड़ा निकली वाह राजा वाह, तो पंहिंजी मोहब्बत ते शक कयो, सुभाणे तूं मुंहिंजी दोस्तीअ ते शक कंदे। तूं इंसान न पर इंसानियत जे रूप में वहशी आहीं राजा। अॼु तो मुंहिंजी भेण जी इज़त न कई आहे राजा। हाणे मूंखे हिन घर में रहण जो को बि हक़ न आहे मूंखे भरोसो तुंहिंजी दोस्तीअ ते राजा। अॼु खां पोइ तुंहिंजो रस्तो अलॻि ऐं मुंहिंजो रस्तो अलॻि आहे। न यार सिखू बाप ने यार तू मुझे समझी न सको। रानी तो मुझसे मोहब्बत करे थी, पर सोच अगर मां रानी से शादी कंदस तो मां उनके छा थो ॾेई सघां। सेठ हुन सां शादी कंदो तो उनके सब कुछ मिलंदो, वो खुश रही सके थी। हाँ मुंहिंजी तो उन्हें भी खुशी आहे न। छा उनजी खुशी जे ख़ातिर तू पंहिंजी मोहब्बत जी कुर्बानी ॾेई रहियो आहीं? हाँ यार हाँ। राजपा नागोरी जा माण्हू भेण राणीअ खे अगवा करे विया। राजा हलता हल राजा, तूं हिते हथनि में चूड़ियूं पाए वे। मां पंहिंजी भेण जी इज़त पाण वञी बचाईंदुसि। तू मारे छॾ, पर यादि रखजा राजा तुंहिंजी हिन समूरी पाप जी नगरीअ खे हमेशा हमेशा जे लाइ मिटाए छॾींदो। राजा हिकु तरंदड़ बाहि जे शोले जो नालो आहे रातोरी।
तुंहिंजो साह थो वञे अचे वच हाणे ॾिसां तोखे केरु थो बचाए हसन ताररीरुररा, ताररारुरुरिरा। राजा राजा ही सिकू तोसां दोस्ती जो वाइदो त न निभाए सघियो पर राणीअ जी इज़त खे तूं बचाइजा राजा सिकू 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 कसम आहे मूंखे तुंहिंजे रक्त जे फुड़े जो नागौरीअ जे पाप जे नदीअ खे हमेशह हमेशह जे लाइ मिटाए छॾींदे नागौरी
राजा अज तुझो हशर तुझे दोस्त सिकवा कर दो राजा